नहीं, मोला कुछु समझ नहीं आथे, का करों, कैसे करों? फिकर झन कर, मोला सब पता है। तब फिर बता कि पहली काय करों? पहली कुछु नहीं करना है, सबले पहली जाके बत्ती बुझा। का? अरे बत्ती बुझा। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हमन बात करबो छत्तीसगढ़ के एक अउ बहुत ही बड़े छत्तीसगढ़ी फिल्म अवइया हवय संगवारी हो, बहुत ही जल्द हमन के नजदीकी सिनेमा घर में। मैं बात करत हूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ के सबसे बड़े आगामी छत्तीसगढ़ी फिल्म मोर छइहां भुइयां 3 के। जी हाँ संगवारी हो, मोर छइहां भुइयां 3 के बारे में ये वीडियो में आप मन ला बताबो कि मूवी में का कुछ खास हवय, का ये मूवी बहुत सारा छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड तोड़े के दम रखथे, फिल्म में कौन कौन हवय, फिल्म कैसे तरीका से बने हवय और फिल्म में का कुछ खास हवय, सब चीज के बारे में डिटेल देबो आप मन ला वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रखे, काबर के संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा अपन बर वीडियो ला स्टार्ट करथन। इही खेत ला खरीद के ते हमन ला परेशान करत रहे ना, अभी तो खाली तोर 2 एकड़ जमीन खरीदे हूँ। तोर दरुहा बेटा ल संभाल, नहीं तो तोर आधा जमीन हमर हो जाही। सबसे पहले संगवारी हो, आप मन बता देना चाहथंव के मोर छइहां भुइयां 3 के जो डायरेक्टर हवय, जेला कि छत्तीसगढ़ के सबसे बड़े निर्माता निर्देशक के रूप में हमन जानथन। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ सतीश जैन जी के। जी हाँ संगवारी हो, जेकर आज तक के कोई भी फिल्म छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फ्लॉप नहीं हुआ है, बल्कि हर छत्तीसगढ़ी फिल्म ब्लॉकबस्टर साबित होथे। जी हाँ संगवारी हो, हिट भी साबित नहीं हुआ है, सुपर हिट भी साबित नहीं हुआ है, सीधा सीधा ब्लॉकबस्टर साबित होथे। जतका फिल्म में बजट लगा रथे संगवारी हो, ओकर चार गुना पांच गुना कमाई करथे सतीश जैन जी के फिल्म। जैसे कि आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो, अभी फिलहाल 2-3 साल पहले मूवी आ रहिस हवय मोर छइहां भुइयां 2, जेहर की संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कमाई करे रहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। यही सब ला देखते हुए संगवारी हो, ये फिल्म के कहानी जो कि बढ़ाए किए गए हवय, अउ ये मा साफ साफ लिख दे गए हवय कि मोर छइहां भुइयां 3 आगे की कहानी, मतलब जे मेर ले ये मूवी के कहानी खत्म हो रहिस हवय, वही मेर ले ये मूवी के कहानी ला स्टार्ट करे जाही, जेमा के निर्माता निर्देशक करत हवय संगवारी हो सतीश जैन जी ह। अउ ये मूवी के सह निर्माता में हमन ला ललित सिन्हा देखे मिलत हवय, छायांकन करत हवय सिद्धार्थ सिंह। जे संगवारी हो, जब ये तीनों झन मिल जथे एक ठा मूवी ला बनाए बर, त संगवारी हो फिल्म ला ब्लॉकबस्टर होए म कोई भी रोक नहीं सके। जी हाँ संगवारी हो, फिर से लेके आत हवय मन के जोड़ी है एक बार दमदार कहानी के साथ में। संगवारी हो, फिल्म के कलाकार कौन कौन हे, एकर बारे में आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो। तो फिल्म के कलाकार में हमन ला छत्तीसगढ़ के सुपरस्टार कहे जाने वाले संगवारी हो मन कुरैशी देखे मिलही, साथ ही साथ संगवारी हो हमन ला देखे में मिलही ओकर साथ में दीपक साहू, इल्सा घोष, दीक्षा जायसवाल, ललित सिन्हा, इशिका चौहान, ऋचा दीक्षित और नितिन ग्वाला। और कैमियो के रूप में मतलब के संगवारी हो छोटे से रोल के रूप में संगवारी हो हमन ला प्रकाश अवस्थी भी देखे में मिलही ये फिल्म में। जी हाँ संगवारी हो, प्रकाश अवस्थी जी के भी मोर छइहां भुइयां जो चलत हवय सीक्वल संगवारी हो, ओमा एंट्री हो चुके हे। हो सकत हवय संगवारी हो, मोर छइहां भुइयां जो 4 आने वाला हवय, तेमा प्रकाश अवस्थी जी के भी कुछ अहम रोल होही। इहू मा संगवारी हो रोल हवय, लेकिन कुछ दमदार कैरेक्टर के रूप में संगवारी हो येला प्रस्तुत किए जाही, मतलब कि ओकर कैमियो दिखाए जाही और बहुत ही अच्छा खासा ओला रोल दिए गए हवय। ज्यादा तो नहीं बतावां संगवारी हो, काबर कि ज्यादा बताहां तो थिएटर में देखे जाके आप मन ला मजा नहीं मिलय। तो अब बता देना चाहता हूँ संगवारी हो, आखिरकार ये फिल्म के कहानी किस प्रकार से हवय। तो फिल्म के कहानी संगवारी हो हमन ला देखे मिलही, पारिवारिक ड्रामा देखे मिलही और राजनीतिक पावर देखे मिलही संगवारी हो और लव स्टोरी देखे मिलही संगवारी हो। फिल्म के जो आप मन ट्रेलर ला अगर नहीं देखो हो तो यूट्यूब में संगवारी हो आज ये मूवी 7 बजे के सुंदरानी यूट्यूब चैनल में डल चुके हवय। जेहर के संगवारी हो अभी फिलहाल जब मैं ये मूवी ला देखे रहे हूँ, एकर मूवी के ट्रेलर ला, तब 50,000 व्यू हो चुके रहिस हवय। अभी कतका होही ओकर तो मोला पता नहीं, लेकिन आप मन नहीं देखो तो आप मन जाके देख सकत हव। बहुत ही शानदार ये मूवी के ट्रेलर ला बनाए गए हवय। अब बहुत ही बेहतरीन तरीका से एमा के कहानी ल बताया जात हवय। बात करथन थोकन अउ कहानी ल आगे बढ़ाथन संगवारी हो, तो फिल्म के कहानी में संगवारी हो आप मन ल बता देना चाहत हवं कि एमा जो हवय संगवारी हो, जो मन कुरैशी और दीपक साहू जी के जो परिवार है, तेमा संगवारी हो कई जगह चिता वगैरह जलाए जात हवय और एमा इल्सा घोष और दीक्षा जायसवाल जी ला मरे हुए भी दिखाए जात हवय। तो संगवारी हो देखथन कि ये मूवी के कहानी अगर कहाँ से शुरू करके कहाँ तक खत्म करत हवय, मतलब कि सोशल पारिवारिक ड्रामा और संगवारी हो थोड़ा सस्पेंस की तरह ये मूवी के कहानी जो हवय ओला बनाए गए हवय। सतीश जैन जी संगवारी हो अलग दिमाग लगा के बनाथे। वैसे तो लव स्टोरी ज्यादा आप मन देखो सतीश जैन जी के ला, इहू में लव स्टोरी है, लेकिन लव स्टोरी से हट के संगवारी हो आप मन ला थोड़ा पारिवारिक ड्रामा दिखाए के कोशिश करे गए हवय। बहुत ही अच्छा लगत हवय संगवारी हो फिल्म के ट्रेलर ह। अगर आप मन ये मूवी के ट्रेलर देखे हव तो आप मन ला कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके एक बार जरूर बताहा। अब बात करथन संगवारी हो फिल्म के गाना मन के, तो गाना मन संगवारी हो बहुत ही अच्छा खासा रिलीज कर दिए गए हवय यूट्यूब चैनल मन में, यूट्यूब और इंस्टाग्राम में अच्छा खासा ट्रेंडिंग में चलत हवय। आप मन ये मूवी के ट्रेलर और गाना मन ला देखे हव धन नी, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। और ये मूवी संगवारी हो आप मन के नजदीकी सिनेमा घर में 16 मई 2025 के देखे बर मिल जाही। जी हाँ संगवारी हो, 16 मई के ये मूवी ला रिलीज के जात हवय। और देखथन संगवारी हो, अभी तो हाल फिलहाल में गुइयां 2 चलत हवय, त का ये मूवी ह गुइयां 2 के रिकॉर्ड ला तोड़े सकथे, का ओकर अतका पैसा ये मूवी कमाए सकथे या ओकर ले ज्यादा कमाथे या ओकर ले कम कमाथे, ये सब चीज के बारे में डिटेल आप मन हमन के चैनल में देखे मिलही संगवारी हो। तो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भुलाए रहिहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, उहू ला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में एक बार वीडियो जरूर बनाबो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।